सथ शिरियकाल जी, जीवी केड्स आपनो जी आया आखदा है, पिशले वीडियो विच आपनो लगाखर सिखे सन, इस वीडियो विच आपन दो तक्खर सिखांगे सब तो पहला सिख दे हां दो तक्खर की हुन दे हां पंजाबी विच दो अक्खरा नू जद इकठे बोलना होवे, ता एक अक्खर नू दूसरे अक्खर दे पैर विच अद्दा पाया जान्दा है, जिसनू दो तक्खर केहा जान्दा है दो तक्खर दी आवाज पूरे अक्खर नाड़ों अद्दी हुन दी है, वियंजन अते दो तक्खर दो में मिलके इक अवाज पैदा कर दे हन दो तखरा नो होर बहुत सारे नावा नाल जाएने जान्दा है जिमें के सन्युक तखर, पैरी अखर अते अद्दे अखर हुन देख दे हां दो तखर किन्नी परकार दे हुन दे हन दो तखर तिन परकार दे हुन दे हन इस टेबल विच दुध तखरां दे चिन, उना दे नाम अते उना दे मूल रूप नो दर्साया गया है आपां एक एक करके सारे दुध तखर विस्थार नाल सिखांगे सब्तो पहले दुध तखर दा नाम है पैरी रारा जद किसे व्यंजन दे पैरी रारा पाया जान्दा है ताँ ए व्यंजन दी आवाज विच अदे रारे दी आवाज नू मिला दिन्दा है अते दो में मिलके एक वखरी आवाज पैदा कर दे हन उदारण वजों जद अखर पप्पे दे पैरी रारा पाया जान्दा है ताँ ए प्रव दी आवास दिन्दा है जिमें के शब्द प्रेम, प्रकाश, प्रबात विच पैरी रारा दा प्रियोग कीता गया है हुन देख दे हां पैरी रारा वाले शब्द केडे हन पहला शब्द है त्रिकोण दूसरा शब्द है प्रित्वी आव हुन देख दे हां पूरा रारा अते पैरी रारा दे विच की अंतर है पूरे रारे अते पैरी रारे दे अंतर नू समझन ली असी डोव यंजन ले हन कक्का अते मम्मा इनना दोना दे विच कार पहला पूरा रारा लगा के शब्द बनावांगे अते फिर अद्दा रारा जाने के पैरी रारा लगा के शब्द बनावांगे अते देखांगे के दोना शब्दा विच की अंतर होंदा है कक्का, रारा, मंमा, शब्ध बनेगा करम, जिस्दा मतलब है फेट कक्के दे पैरी रारा, मंमा शब्ध बन जावेगा क्रम, जिस्दा मतलब है ओर्डर एक वार फिर दोना शब्दा नो बोल के इना दे अंतर नो समझाँगे करम क्रम पूरा रारा अते पैरी रारा दे अंतर नों समझन ले एक होल शब्द लवांगे पपा, रारा, गगगा, टैंका शब्द बनेगा परगट जिस दा मतलब है अपियड इसी तरह जे कर पूरे रारे दी जगा आपा पैरी रारा लगओने हां ता शब्द बनेगा पपे दे पैर्च रारा, गगगा, टैंका प्रगट एक वार फिर दोना शब्दा नों बोलके इना दे अंतर नों समझागे परगट प्रगट दूसरे दुत तखरदा नाम है पैरी वावा जद किसे व्यंजन दे पैरी वावा पाया जान्दा है ता ए व्यंजन दी आवाज विच अध्य वावे दी आवाज नों मिला दन्दा है अते दो में मिलके एक अलग अवाज पैदा कर दिहां उधारन वजों जद अखर सस्य दे पैरीं वावा पाया जान्दा है ताँ ए स्वर दी आवाज दिन्दा है जिमे के शब्द स्वर्ग अते स्वर्च विच पैरीं वावा प्रियोग कीता गया है आज कल आम पाशा विच पैरीं वावा दा प्रियोग बहुत कट कीता जान्दा है हुन देख देहां पैरीं वावा वाले शब्द केड़े हन। पैरीं वावा वाले शब्द हन। स्वर मतलब वाउल, द्वान्द मतलब दिलैमा। हुन देख देहां पूरे वावे अते पैरीं वावे विच की अंतर है। असी व्यांजन ससा प्रियोग करांगें। ससा वावे नू दुल्वा शब्द बन जावेगा स्वय जिस्दा मतलब है सल्व पर जेकर ससेदे पैर्च वावा पानने हा अटि اूपर दुलावा पानने हा तां शब्द बन जावेगा स्वै जिस दा अर्थ है सल दोना शब्दा दा अर्थ इको है इसलिए इसनू पूरे वावे अते अद्धे वावे दोवा प्रकार नाल ही प्रियोग कीता जा सकता है अगले दुत्तकर दा नाम है पैरीं हाहा जद किसे व्यंजन दे पैरीं हाहा पाया जान्दा है ता ए व्यंजन दी आवाज विच अद्धे हाहे दी आवाज नू मिला जन्दा है अते दो में मिलके एक अलग आवाज पैदा कर दे हन उदारन वजों पढ़, चड़, मढ़ शब्द बोल दे समय हाहे दी पूरी आवाज नहीं बुली जन्दी इना शब्दां दे अंत विच हाहे दी हलकी जही आवाज ओन्दी है हुन देख दे हां पैरी हाहे दे शब्द केडे हन पहला शब्द है किला दूसरा शब्द है आलणा हुण देख दे हाँ, पैरी हाहा लगौन नाल अते नाल लगौन दे नाल शब्द विच की अंतर होंदा है जज्जा, डाड़ा, जड़, जिस्ता मतलब है, फिक्स्ट पर जेकर जज्जा, अते डाड़े दे पैर विच हाहा पाद ने हां, तां शब्द बन जावेगा, जड़, जिस्ता मतलब है, रूट इक वर फिर दोना शब्दा नूं बोलके, इना दी अवाज दे अंतर नूं समझांगे जड़, जड़ हून देख दे हां, पैरी अखरां दे नियम की हन जेकर शब्द विच पैरी अखर अते लगा मात्रा दोमें ही प्रियोग होई होन, तां लगा दी आवाज पैरी अखर नाल जोड़ी जन्दी है उदारण वजों, इस शब्द दा से ही उचारण है, कृती जेकर असी इस शब्द नो किर्ती बोल दे हां, तां वो गलत होवेगा, क्योंकि सिहारी लगा मात्रा कक्के दे पैर पैर रारे दे नाल जोड़ी जावेगी, ना के कक्के दे नाल इसलिए इस दा सही उचारण है, कृती हो रब्यास करन ले, तुसी इना अखरां अते पैरी अखरां नो जोड़ के शब्द बनाणे सिख सकते हो तुसी अपने उत्तर चेक कर सकते हो जेकर थानू इस वीडियो तों पंजाबी सिखन वीच मदद मिली है, ता लाइक करो अते पंजाबी सिखन वाले अनल शेर करो पंजाबी दे होर एजुकेशनल वीडियोस देखन ली, जीवी किड्स चैनल नो सब्सक्राइब करो तान वाद, सत शिरियकाल जी